तो सा बातों भली दन पाधरा न पेंडे जी पाका बोर, घर मंडल घोड़ा जलमे तो लाडू जी मारे चोर। बातड़लियों बगतालियों बातों है बमेक, हाथ नर पग सबकूं धोवे तो कोन नर धोवे कोई। आगड़ दी, आगड़ दी, नीचे खीचड़ तो ऊपर ही। हालता घोड़ा मारता टार, यही बातों रा विचार। तो सा बंजी अण उजरणी रे मो एक हीरालाल करन सेठ हो। अरे। हीरालाल सेठ हो तो उण सेठ नगर सेठ री पद्मी। अरे। और सेठोणी और सेठ दोनों ही, पर नैनो नेत्रो पर टाबर शुरू हो कोनी। हाँ। दोनों ही वे भगवान रो भजन करे, हाँ। धर्म पुण्य करे, हाँ। ईश्वर री माला फेरे। हाँ। हाँ, यूं करतो करतो 50 वर होया दोनों ही। अरे। जिण टेम रे में भगवान री कृपा हुई। हाँ। एन भगवान बने बूढ़े बारे एक लड़को दे दियो। बूढ़े बारे लड़को दियो तो जिण टेम रे मो लड़को एक महीने रो होयो है। हाँ। आपे जको हमें जल पूजा करे कोनी। हाँ। पहला टेम रे मो एक महीनो तो जिण टेम रे मो बे सहेलियों भेळी हो, लुगायों गीत गावती, एन थाल बणावती, थाल सजती, एन बे जल पूजा करने वास्ते तालाब में जाती। ओहो। जिण टेम रे में बे एक महीने लड़को होयो, जण बा सेठ है जो आपरे महल में आपरी बा मेलो कीनो। अरे। एन होळमी हणगार कर। ओए। एन 15-20 जणी सहेलियों हाथे। ओहो। एन आपरे हाथणियों हाथे आप तालाब रे माथे जल पूजन करने गी। ओए। जल पूजा करने वास्ते गी, उठे जको भगवान सूरज जी ने जो जल चढ़ायो। ओहो। एन समुद्र रे माथे जान उठे जको आपरे वो भोजन दियो भगवान सूरज जी ने। हाँ। एन सूरज जी ने कहे, भगवान, मने बूढ़े बारे पुत्र दियो। हाँ। अवा बाई वो जल पूजन करन पासी आपे जको रवाने हुई है। हाँ। जिण टेम राजा भोज अन राजा भोज रे राणी भाणवंती। अरे। तो राजा भोज आगे घोड़ो लेन घोड़े छोड़ा, लारे राणी भाणवती मर्दानी वेख कीड़ो, मां झालरियो टोप लगायोड़ो। ओहो। एन आगे आगे राजा भोज जावे। हाँ। एन लारे घोड़ो राणी भाणवंती घोड़े चढ़न रवाना वे। ओहो। ए आगे आगे बहता गया, बहता गया, अड़ने जो बने सेठ रे, ए तालाब रे माथे बस सेठोणी आपरे जल पूजन करने पासी फरी, जिण टेम रे वो हेठोणी मुने राणी ने राजा ने देखिया। हाँ। एन बा हेठोणी मन में देख ने हंसो कर लियो। हाँ। हमें हेठोणी हंसे। हाँ। तो राणी भाणवंती तो ध्यान राखियो कोनी। हाँ। एन बण राजा भोज है जको हेठोणी ने देख ली। हेठोणी ने देखी जिण टेम रे मो वा बाई भाणवंती ने कह्यो, थू राणी, थू अपने घरे हाल, एन मूं ही पासो आऊं के। ओहो। राणी आपरे घोड़ो लेन रवाना होया घरे जावे। ओए। अठीने जो ए तालाब माथूं गीत गावती गावती बा सेठोणी, सेठोणी रे हाथे जको सगियों और सहेलियों और सोरियों में भेळी। बे रवाना हुई जिण टेम रे मो राजा जा अन बने हेठोणी ने प्रार्थना कीनी। अरे। सेठोणी, क्या मूं थोने हेंग ओळखूं, तो हीरालाल जी नगर सेठ रे घरों हो। हाँ। एन थे आज अठे जल पूजन करने वास्ते आया हो। हाँ। पण मैं और मूं मारा राजा, मूं और मारी राणी दोनों ही मैं घोड़ा खिलाण वास्ते निकलिया, जिण टेम रे आप हंस्या क्यों? ओहो। जिण टेम रे मो उण हेठोणी कह्यो कि राजा, मैं हंस्या, हाँ। मूं हंसी, इणरो है उत्तर है जको हमें थोने हजम आवे तो हमें री घड़ी हूँ थोने मिल जाई। ओहो। तो के बताओ। के मूं मैं जाऊं हूँ मारे घरे। हाँ, हाँ। एन देखो हमें जको उठे वो फलाणो दरखत ऊभो है। ओहो। अन बाजार में बो दरखत ऊभो है, उण बाजार दरखत रे कने मूं जाऊं, पण पीपळ रे कने मूं जाऊं, जण टेम रो मारी मृत्यु हो जाए। ओहो। अन राजा भोज कहे, अरे हेठोणी, के थे कऊं बात करो, थोरी मृत्यु होई केणो? हवे। के मारी मृत्यु अठे है जको काळ आई। ओहो। और है जको बळद रे रूप में आई। ओहो। अन बळद रे रूप में आई, अन मारे जको बेटी बाई, अन मूं खत्म हो जाऊं। ओहो। सेठोणी जी, थे खत्म हो जाओ, अन बात रो उत्तर। ओहो। कि ओ मारो बेटो 1 महीने रो है, 1 महीने रो मोटो होई, अन ब्याह होई, ओहो। अन मारे बा अन बेटे रे बहू लाई, अन बा बींदणी आई, जणो आपने जो वो जवाब दे। दे। ओहो। राजा कहे, अरे हेठोणी, थे तो आप जो लंबो समो दिखाड़ दियो, कदी तो 20-25 बर वे, कदी मारो उत्तर आवे। ओहो। पर खैर, देखो, हमें बो तो जको हमें थे को, हमें हाजा हुरा बातों करो, अन थोरे कोई तकलीफ नी, रिजल्ट पूछने वास्ते आया हो। थे को कि हमें मारे जको जठे आधेटे है वो बड़। हाँ। पीपळ आधेटे ऊभो है, अठीने तालाब किलोमीटर सेटी है, गाँव। हाँ। उजरणी हूँ, अन आधेटे वो है जको पीपळ है। हाँ। उठे थे को कि मने जो वो उठे तक हूँ जाऊँ, पछे जो हूँ घरे जाऊँ को नी। नी। तो राजा बात कीनी, तो के मूं रथ मंगाऊं, हाँ। रथ में साड़ूं, हाँ। मूं है जो थोने मरण दूं को नी। नी। जणो सेठोणी बोली, राजन, हूँ रथ में थे खोदे री मौत हूँ थे चुको देवो, तो मने तो आज री आज टेम रे में खोदे री मौत हूँ मरणो पड़ी। अन मारे कोई पहला रा वादा है। ओहो। अन मारो काळ आयो रो जको मूं जीऊं कोनी, थे मने कठे ही राखो, थे आज रे जण टेम रे में मूं है जो रथ में ही खत्म हो जाऊं। जाऊं। राजा घोड़े सड़ अन आप है जको सुपता रिया। ओहो। बे सहेलियों गीत गावती री। अरे। गावतो गावतो उण जको बराबर आधेटो आयो है। हाँ। तळाव रे अन गाँव रो। जण टेम रे में बो है जको हुरजी रो होंड। हाँ। ताडूकतो थको। ओहो। अन करतो ही फूं पाड़ ने जको रवाने हो गयो। गयो। हुरजी रो होंड सरतो सरतो आयो है। हाँ। अन अठीने भेळी है जो 15-20 जणी हाथे ही। हाँ। मोरे विसकरो अन बिस में हाले बा सेठोणी। ओहो। मने विसकरो अन खोदे जो बाई बेटी, बेटी बाई काळजे रे मों जो कोण ओंतर बारे काढ़ दिया। ओहो। तो मने ओंतर बारे काढ़िया। हाँ। अन मने ओंतर बारे नोख अन खोदो उठूं जो अड़बड़ियो जो हाडी बारे। ओहो। हुरजी रो होंड तो पासो नाग्यो। हाँ। अन राजा ऊभा ऊभा देखे। हवे। राजा ऊभा ऊभा देखे रे भगवान थारी कुदरत, कहूँ आ बात करे, इने कहूँ ठा पड़ियो, इने तो है जो मार दीनी। ओहो। वाह भाई बा मारी, खोदो मारन गयो, बा पड़गी हेठी, हाँ। ओंतर बारे आया रा, हाँ। अन तो ही है जको बा बोली। अरे। अन बने कह्यो, आपरे सगियों साथे ही। हाँ। बने कह्यो, हुणो ए बायो, अन थे जाओ कोई सोरियों ने मिलो, अन मारे हेठ ने बुलावे, हेठ ने मारे कोई बात करणी है। ओहो। अन हेठ हूँ बात करूँ, पसे जो मारी सासा छूटे। ओहो। अठीने ओतरो ढगलो उड़ो पड़ियो। ओहो। अठीने बे सोरियो नाटी जान हेठ ने बतलाया है। ओहो। हीरालाल जी हेठ घरे बैठा, हेठ ने बतलाया, हेठो, हेठो, हेठ कह्यो, हाँ भाई बोलो। के आपरे हेठोण जी ने एक होंड आयो, हाँ। हुरजी रे होंड है जो बेटी बाई जो आप ने मार दिया, खत्म कर दिया है। हाँ। अन हमें जो अंतिम सांसा ले न आपने हेठोण जी आपने बुलाया है। ओहो। हेठ विचार कियो, अरे ए राम, हाजी हुरी गी, अन आवती हाजी घरे पूगी कोनी, आ ई कोई भगवान री कुदरत है। ओहो। अठीने हेठ है जको उठूं रवाना होया। अरे। अन बा जठे हेठोणी ने बळद मारी ही, जठे बे हीरालाल जी पूग गया। अरे। हीरालाल जी पूगा अन हीरालाल जी आवते ही उणे आपरे हेठोणी रो माथो गोद में ले, हाँ भाई। गोडे माथे लेन हेठोणी ने पूछ्यो, हेठोणी, थारी आ हालत? ओहो। के हेठो, म्हारी हालत तो राम जी कीनी, अन थारा म्हारा वादा पूरा होया। ओहो। अन हमें हूँ बसूं कोई नहीं। नहीं। अन बण हेठ आपरे शरीर रे होमे जोयो, जण टेम रे मो शरीर है जको पूरो पूरो है जको न सीनो पूरो पूरो फाड़ दियो। ओहो। अन बा श्वास री कोथळी अन बा बारे पड़ी। ओहो। अन सेठ देख्यो करणा आवे, सेठ विचार कीनो खूना रा बाळा बे, ना बोले ही कीकर है। ओहो। जणो कह्यो, पतिदेव, मूं तो है जको मारे हूँ जीवणो तो, जे मारो आगण आगो है, मरण नेड़ी है, एक थों मारे दो बात करणी है। हवे। जणो बा हेठोणी जान हेठ ने कह्यो, हेठो, मारो बसो 1 महीने रो है। ओहो। दूध पान मोटो करजो। हवे। अन थे बैर को ब्याव करजो मती। मती। थे बैर के ब्याव री है जो पण लो, अन मारा वसन मोनो, तो मारी सासा सूट जावे। ओहो। हेठ देख विचार कीनो, मूं आ हेठोणी हालत रे मो है, अन आ इयो हेठोणी आज मरतो टोणे मने इती बात करे, तो अपणे हेठ है तो वसन ले, अन हेठोणी ने कहे, हूँ तो बैर को ब्याव करूँ कोई नी। बैर को ब्याव रो उण पण लियो। हाँ। हेठोणी री सासा सूटी। ओहो। अन हेठोणी ने गाडो मंगाय। हाँ। अन बणी सासा सूटी जण लेन आया घरे। अरे। घरे ला, अन हेठोणी ने जको दाग दियो। ओहो। अन हमें वो बसो 1 महीने रो। हाँ। बण लटके दूध पावे। अन धीरे धीरे वो मोटो होवे। ओहो। हमें पण राजा विचार कीनो रे, हाजी हुरी मैं बात करी, पहला हंसी बेरी बात करी, अने आ बात करतो करतो खत्म कीकर हुई। अने लड़को तो भी 1 महीने रो है, अने कदी मोटो वे। ओहो। तो देखो भगवान री कृपा वे, हवे। भगवान रे कोई बात राखणी। ओहो। अन वो हूँ थोने कहूँ, लड़को गाम रे मो है जो कोई तल तल बधे है, हाँ। तो वो है जको जव जव। जव जव बधे, हाँ, हाँ। बीजा जव जव बधे, वो बेंत बेंत बधे। ओहो। हमें वो लड़को हूँ थोने कहूँ 5 बर रो होयो, 10 बर रो होयो, 12 बर रो होयो, इयो करतो वो लड़को 20 बर रो हो गयो। हवे। अठीने बा हेठोणी लड़के ने जन्म दे। हाँ भाई। बा हेठोणी बा खत्म हुई। हाँ भाई। बा लड़के ने जन्म दे, हेठोणी खत्म हुई, जण टेम में बा हेठोणी आ गई। हाँ। बिणो जीव उण हेठोणी रो बीजे हेर रो एक चंपावती नगरी रो सेठ हो। अन मालदार बहुत बढ़िया सेठ हो, पण सेठ रे घरे जा जन्म लियो रो। ओहो। सेठ रे घरे जन्म लियो, अठीने जको बा लड़को ही 20 बर रो होयो। हाँ भाई। अठीने बा बाई 20 बर री हुई। हाँ भाई। अन हमें बण हेठ विचार कीनो भाई, हमें वो लड़को 20 बर रो होयो, हमें वो हगाई रे वास्ते जावो। हाँ। हगाई करो, अन हमें जको अपनी रोटी बाटी रो फोड़ो मिटे। ओहो। अठीने वो राजा, वो सेठ विचार करे हो, हाँ। अठीने कोई बार गांव रे मो आगे उजनी रे मो बे आगे चंपावती नगरी रा हेठ है जको बे ही उठे आया। ओहो। तो हमें हेठ आया, अन हेठ आया जो ही आप वो लड़को हमें मिलियो। हवे। लड़को तो हमें मिलियो, जण टेम रे मो लड़के ने हेठ पूछ्यो। हवे। कि आप किणरा बेटा हो? ओहो। हीरालाल जी रो बेटो हूँ, अन सोहनलाल जी मारो नाम है। हवे। एक भाई हूँ, माता जी मारा गुजर गया। हवे। अन अगलेटो पुत्र हूँ। ओहो। अन मैं विचार कीनो हीरालाल जी नगर सेठ है, अन एक बेटो है तो हीरालाल जी कठे है? हवे। सोहनलाल जी कह्यो कि हीरालाल जी मारा पिताजी तो घरे है। हवे। अठीने वो है जको बे सेठ, चंपावती रा सेठ उठे आन हीरालाल जी रे घरे आन हेलो करियो। हवे। हीरालाल जी मुंह बोले आव आदर दियो। ओहो। अन बेटा, हाँ। जिण टेम रे मों हीरालाल जी बात करी। हवे। के मूं ई आज तो मालको हम्बोड़ो। हवे। एन मारे ही कोई चंपावती नगरी जाणो, कोई मारे लड़के रे हगाई रे वास्ते। ओहो। एन उण सेठ कह्यो, हगाई रे वास्ते थे कहूँ जाओ, हगाई रे वास्ते तो मूं ई आयो। हवे। हवे भाई, मारी लड़की एक है। हाँ। आ लड़की है जो आपने दीनी। हवे। ओ भाई, तो लड़को थारे ओ लड़के ने देख। हाँ। पण सेठ है जको सम्मत करियो। अरे। एन वणे जको हीरालाल जी के हेठो के मारे तो हमें ब्याव ही करणो है। ओहो। तो के ब्याव तो करणो है तो मैं तो तैयार हूँ, आप जको कोई जोशी ने बुला दो। हाँ भाई। ओ भाई, जोशी ने बुलायो। हाँ। हगाई करन जोशी ने बुलायो, जोशी है जो उणो जो मुहूर्त काढ़ हावो निकालन दियो। फलाणो दिन है जो बाई रो हावो हुजे। हाँ। ओ वाह भाई, नेड़ो ही ब्याव री तारीख दे, जोशी जी है जको आप है जको हीक दिन जोशी जी घरे गया। हाँ। एन बे हेठ है जो तम चंपावत नगरी वाला घरे गया। अरे। बोए जान आप विवाह री तैयारी करी। ओहो। अठीने हीरालाल जी आपरे घरे विवाह री तैयारी करी। हाँ भाई। जोन चढ़ान चंपावती गया। ओहो। चंपावती जोन परणाय एन दायजो बीजो दियो जोरदार। अरे। एन उठूं है जको आप पासा आया घरे। हाँ भाई। घरे आन बूंदा पोकान घरे लिया। ओहो। एन हमें राजा भोज विचार कियो। अरे। उण सेठ लड़को परणाय दियो। आज है जको आ बींदणी है। हाँ भाई। एन हीरालाल जी री बींदणी, एन हूँ है जको नगरी रो राजा हूँ। हाँ, हाँ। देश रो ही राजा बधूं। हाँ भाई। अण बसी ने हूँ कहूँ हिसाब हूँ पूछूं। ओहो। अणी हाऊ है जिण टेम में कह्यो कि मैं हूँ हंसी, जके रो जवाब मारी बींदणी दे। ओहो। तो राजा ने बा पूरी याद, एन राजा भविष्य में मन में विचार करे, जिण टेम रे में बे परणान घरे लाया, राजा वो विचार ही करे। जेड़े न कोई राजा ने कोई एड़ा सेठ साहूकार भले पूगा। जिण टेम रे में कह्यो कि राजा, कह्यो, इती विचार क्यों करो? हीरालाल जी रे लड़के ने परणा लाया, बींदणी है, आपरे खोळे घाल दो। आपरे खोळे घालो, आपरे हो जावे बेटी। आपरे बेटी वे जणो, बेटी ने तो कोई बात पूछ सको न। ओ वाह भाई, अठीने बे राजा ही उठे आया। हाँ भाई। एन होमले मोहले री कोई लुगायों ही जगह भेळी हुई। हाँ। हीरालाल जी ने बात कह्यो के, बात कीनी के हेठो कह्यो। हाँ भाई। आपरे बींदणी है, अन राजा भोज है जको रे खोळे घाल दो। ओहो। राजा भोज ने बेटी बणा दो। ओहो। अन हीरालाल जी राजी हुया। हाँ भाई। कि भाई हमणी बींदणी है, अन बींदणी रो पीर है जको अठे ही कर दो। ओहो। राजा भोज रे बा हीरालाल जी री बींदणी राजा भोज रे खोळे घाली। हाँ, हाँ। बेटी बणाई दी। अरे। अन राजा भोज आ बेटी बणा, अन राजा भोज आपरे घरे गया। हाँ भाई। एन बीजो दिन तीजो दिन होयो है। एन रथ जोत, एन हीरालाल जी रे घरे हाळी बाळदी भेजिया। हाँ भाई। सैनिकों ने कह्यो, हीरालाल जी ने सैनिक जान हीरालाल जी ने बोलियो कि राजा, कि भाई हेठो क्यों? राजा है जो आपरी बेटी वे, बींदणी आपरे राजा रे बेटी वे, एन जमाई सा ने एन आपरी बींदणी ने बुलाया। ओहो। रथ लेन वण कारण ही मोने भेजिया है। ओए। हीरालाल जी कह्यो, भाई बहुत बढ़िया, एन आप है जको ओणे हारू मेलिया है। ओए। तो आपरी बींदणी ने ऑर्डर दियो है। ओए। बींदणी के बेटा थारे जको राजा भोज आपरे माइत वे, एन आपरे पिताश्री है, एन आप रथ मेलियो, आप रथ चढ़न आप पीर जाओ पर। ओए। तो रथ में बेवाड़ राजा भोज आपरे घरे लेगा उन्ने। ओए। एन वो लड़को हो जको बिने हीरालाल जी रो बिने परणोड़ो, वो ही आपरे भेळो भेळो गयो। तो बा लड़की आपरे उण राजा भोज रे मेले चढ़ी। हाँ भाई। लड़को है जो कसड़ी में बैठो। ओहो। एन लड़की गई उन्ने राजा भोज रे घणी रोणियो। हाँ भाई। तो हेंगो ही हाथ फेरियो। ओहो। हाथ फेरे दे, हाथ फेरबो करिया, एक गो नग गहणो है जो बण लड़की ने देबो कीनी। तो यूं करतो करतो लड़की रे जको जण हेठ रे घरे गहणो, अणु यहाँ जको 100 गुणो गहणो हो गयो। ओहो। क्योंकि राजा भोज रे 52 राणी हुई। ओहो। ओ वाह भाई, राजा लड़की आया रे बाद घंटो भर जेज हुई है। हाँ भाई। एन राजा भोज आपरे महले गया। हाँ भाई। लड़की रे हाथ फेरियो। अरे। एन उनके बेटा, मारे पेट री है जको पाप री है। हाँ। एन थू मारे असल धर्म री है। अरे। पण बेटा, मारे एक बात री है जको थारे हाऊ रे मुंडे री कहोड़ी। हाँ। एन थारे हाऊ मने कहो कि मूं मारी रोणी भाणमती एन मूं दोनों ये जो घोड़ो लेन खिलावण वास्ते जावे हा। हाँ। एन थारी सासू है जो जल पूजने वास्ते गई। हाँ। एन मने देखिया जण टेम में थारी सासू हंसी। हाँ भाई। एन बा लड़की देख राजा ने कहो कि पिताजी, कहो आप कहो जको मने पूरो याद है। हाँ, हाँ। अन कहे, बेटा, थने कहूँ याद है? हाँ। तू तो संपावती हूँ आई है, थने परणा हमें लाई। हाँ भाई। 20 साल होया थारे हाऊ है जको गी ने। ओहो। थने इनो कहूँ बात ठा पड़ी? हाँ भाई। जणो कहो के पिताश्री, कहो आप है जको राजा, मारे पिताश्री हो, आप कहूँ कहणो चाहो? हाँ। के मूं यो कहणो चाहूँ कि मैं जावे हा ना थारी हाऊ है जो हंसी। हाँ। हंसी जण टेम रो में थारी हाऊ जल पूजन करे ही, एन मैं आगे निकल पासा आया, जण टेम रो में ए जल पूजन कर, एन सूरजी भगवान ने अजमो बीजो चाढ़, एन लाडू चाढ़ रवाने हुई। हाँ। रोणी भाणमती तो घरे आई री, एन मैं थारी सासू ने पूछ्यो। हाँ भाई। भाई तू हंसी क्यों? हाँ, हाँ। जणो के राजा, अण बात रो मैनो देवण मने इतनी टेम है कोनी। हाँ भाई। टेम है थोड़ी, हूँ थोने बात रो मैनो देऊँ, तो हम देखो बड़ पीपल ऊबो, उठ में पूगी जे कोनी। ओहो। पण बड़ पीपल पूगूं जण टेम रो मारी जो मृत्यु हो जाए। जाए। थोने राजा मैनो देई, मारो बेटो जायो है, वो 1 महीने रो है, ओ बेटो मारो 20 वर रो होई। ओहो। जणो बींदणी लाई। हाँ भाई। बा बींदणी जवाब दे। हाँ भाई। जणो बेटा थने मैं धर्म री बेटी बनाई है। हाँ, हाँ। ओ जवाब जो थने पूछूं। हाँ भाई। मारे आ भाणमती रे, मारे आ सबों में मोने तणे, तो ही मारे जको आफत में टसा टस मिटे नी। ओहो। घणी मारे पट रोणी है। हाँ भाई। तो ये जको मूं कूं जो रोणी मारो कहणो नी करे। हाँ भाई। रोणी के जो मूं नी करूँ नो कारण कहूँ है? ओहो। जणो के पिताश्री, आप री मत करजो, री नी करो तो हूँ बताय दूँ। राजा, कहो हमें हो तीजो जलम। अरे। तीजो जलम पहला आप है जको राडो हा। हाँ। आ भाणमती होंडी। अरे। भाणमती होंडी जण टेम रे मो भाणमती रे जको आण मो सोंदी ही। ओहो। आ सोंदी ही जण टेम रे मो जको आ जको भाणमती बैठी रहती है होंड। एन आप आडो ओड़ा जो रोज रोज ने जो टोंसो बा बा ना जो डाड़ती। ओहो। आपने छोड़ता कोनी। नी। इयो करतो करतो बो जलम पूरो होयो। हाँ भाई। एन बीजे जलम रे मो होंड जलम लियो, तो आप है जो सेठ रे जलम लियो। हाँ भाई। आप है जो सेठ होया। हाँ। आ भाणमती है जो फलाने फलाने हेठ के जलम लियो। हाँ भाई। उठे आपने परणीजी। हाँ। तो आपने परणीजी तो आपरे आफत में बणती कोई नी। हाँ। उठूं पाछा आपरे मोटा हो, बूढ़ा हो, ना आप है जको खत्म होया। हाँ। पाछा जलम आप है जको राजा रे घरे लियो। हाँ भाई। एन आ रोणी है जो फलाना राजा के जलम लियो हेठोणी। अरे। बा हागी जीव है, एन हमें आज है जको रोणिया आपरी भाणमती है। ना हो। अण कारणों आपरे ओ है जो तीजे भव रो बदलो है। हाँ भाई। अण कारणों आ रोणी है जको आपरो, आपको कोम ही करे, पण पहला आपने कोम रो है जको ना दे नी करे। ओहो। जण कारणों आपरे आ पटरोणी है, पटरोणी तीन जलम ही भेळी भेळी है। हाँ भाई। बा रोणी है जकी बा हागी जीव जीव हागी है, ओ हमें आपरो जीव हागी है। अन रोणी री जीभ हागी। अरे। अण कारण हुए जो थारे आपस में आ एकरकी तो बोलचाल हो न पसे जको राजीपो वे। अन अण कारण ओ है जणो वा जकी सासू ही। अरे। ओ महीने रो बेटो हो। हाँ। जन्म दियो मारे, मैं हूँ परणीजी जको। हाँ। बा सासू ही जकी बा सासू ने दाग दियो परो। हाँ। वो जीभ हागी है जको ई मैं जन्म लियो चंपावती में। ओहो। चंपावती नगरी में मैं जन्म लियो। हाँ। अन अणो पालन पोषण है तो मारे बेटे रो बणनो होयो कोनी, मारी सासू। हाँ। वो जीभ हागी रागी मूं अणे में गिरी ने मारे ब्याव होयो है। हाँ। हमें मूं अणे जको अण हेठ रो मूं है, मारो फर्ज उतारूं, हाँ, हाँ। अणी मूं सेवा करूं। हाँ भाई। अन इनो जो बस मारी जणी माँ रो नेह हो जको हमें देऊं। ओहो। मैं ससुरे री सेवा करूं। ए मारा जको कोई फर्ज मारा उतर गया। हाँ। हमें वो है जो अण कारण मूं अण घरे जलम वो परणीजी हूँ पासी। ओहो। अने जको हमें मारे सेठ ने, मारे ससुरे ने जको आ उम्र काढ़ी, मारे सासू गया परा बालापण में। हाँ। उम्र काढ़ी है, आ उम्र रे मों आज मूं जणे घरे आई हूँ, जो ने बींदणी बणन जो हुक देऊँ। हाँ। मारे पतिदेव रो कहणो रे करूँ, पतिदेव हुक देऊँ। हाँ भाई। अन ओ है मारे ओ जको, ओ अण कारण है, वो आप रे वो बदलो है। अन ओ है जको मन कारणो मूं ने बेटे ने जन्म देन मारी हाऊ गया, आ बींदणी बणाई। हागी जीभ मूं हूँ। ओहो। अण कारण है जको राजा, ओ है मारे बदलो। ओहो। अन राजा कहे, डे, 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 डे भाई, धन्यवाद थने। बा हागी है जणो मने पक्को पतो लागो। हाँ। अन थे थी मारे पहला थे थी बात करी। हाँ। हाँ, वो हागी है जको थू है जणो तो वास्ते में बात ही सही। हाँ। तीन जन्म राजा ने बताया। हाँ। दूसरो जन्म आपरो बतायो। हाँ। अन राजा बने जको दायजो दियो। हाँ। राजा बने जको बेटी थापन उणने पासी है जको दायजो देन रवाने कीनी, रथ साढ़ रवाने कीनी। रथ साढ़ पासी घरे रवाने कीनी। हाँ। घरे पुगाई। हाँ, हाँ। अन राजा रे बणी बेटी। अरे। खाया पिया ने राज किया। किया।